हर रोज जीवन दा नंद लेओ च स्वागत ऐ तुं'दा। जानदे ओ, बच्चें गी पालना मुश्किल होने दे कन्नै गिफ्ट बी दिंदा ऐ, खास तौर तो जे तुसां कल्ले पालक ओ। डाक्टर लिंडा मेंटल अज्ज फिरी मेरे कन्नै हन, जिसलै अस बच्चे पालने दी चुनौतियां दी गल्ल करदे हन। चलो, हुन इस पर गौर फरमांदे हन। में इक बच्चा हा, किशोर हा, कन्नै में शायद गलत रस्ते दी तरफ मुड़ी चुकेआ हा, पर मिगी फिरी जिम्मेदार बनना पेआ। कन्नै में खरा प्यो बनना चांह्दा हा, तां में क्लास ज्वाइन कीती। कुछ कताबां पढ़ी, कन्नै में गलांगा, उ'नें मेरी जिंदगी गी आकार दित्ता ऐ। वो शानदार बच्ची ऐ, कन्नै रोजाना मिगी मिली आशीष दी याद दिलांदी ऐ। उम्मीद ऐ कि वो अपने हर प्रयास च कामयाब होग। चाहे वो कुछ भी बनना चांह्दे होए, उसदे भी कुछ ख्वाब हैन। में जानदा हां कि ओह् नर्स जां डाक्टर जां फिर इक सलाहकार बनना चांह्दी ऐ। ओह् दूजेआं दी मदद करने आस्तै फौरन पुज्ज जाती ऐ। में कुछ डरा होया जां फिकरमंद आं। ओह् बड़ी होए दी ऐ, 12 साल दी, शायद हुन किशोरी बनने जाए दी ऐ। में निं जानदा कि ओह् होने आह्ला ऐ। खैर, कु'न जानदा ऐ? एही मेरा बी विचार ऐ, कि'यां कि मिगी काफी सारी संभावना बी निं दिक्खे दी ऐ। में हाल च कुसै तो सुनेआ, शायद इसगी इ'यां गलाया गेआ ऐ कि जिसलै बच्चे 10 जां 12 साल दे होंदे हन, तां ओह् मुड़ने लगदे हन, उं'दा दमाग तकिये पर गिरी जंदा ऐ। कन्नै ओह् 25 दा होने तक उ'नें गी बापस निं मिलदा। ते इस बिच दा अरसा गुजरी जंदा ऐ। यकीनन साकी एहो जेहा लगदा ऐ, पर इक किशोर बच्ची गी पालने आस्तै उ'नें गी केह् मशवरा देंगे तुस? जानदे ओ, प्यो कन्नै किशोर बच्चियां दा तालमेल होने दा विचार ही जरा जेहा उलझा होआ होंदा ऐ। ओह् जिसलै उस किशोर अवस्था च पुजदी हन ते कुछ पल काफी अजीब लगदे हन। ते में जानदी आं, जायज, तुसां खाने दे विकार च कुड़ियां दी बड़ी मदद करदे ओ। में बी उस बारे च खास प्रैक्टिस कीती ऐ, कन्नै सालां तक परिवारां कन्नै रेही आं। कन्नै साढ़े ध्यान च इक गल्ल आई ऐ, जिसलै किशोरी बधने लगदी ऐ, कन्नै उन्ना सालां च बधदी ऐ, कन्नै उन्ना च जनानियां जे लक्षण नजर आन लगदे हन, तां इक जनानी दे रूप इच केईं प्यो उस गल्ल तों घबराई जांदे हन, कन्नै उन्ना तों पिच्छे हटने लगदे हन, कन्नै रिश्ते च दूरी बनाई लैंदे हन, जिस तों किशोरी कन्नै उसदे प्यो आस्तै समस्या होन लगदी ऐ। सिर्फ उं'दे रिश्तेआं च ही नेईं, किशोरी गी जेह्ड़ा आपूं मसूस होंदा ऐ, उस च बी। कन्नै इसदे इक पैह्लू च ओह् अपने शरीर उप्पर काबू करन लगदी ऐ, कन्नै इक छोटे बच्चे आह्ली छवि दखान लगदी ऐ। तां प्यो गी इकलौते पालक कन्नै दोह्रे पालक आह्ले घर च चौकन्ने रौह्ना पौंदा ऐ कि जिसलै उं'दी बच्चियां किशोर बनी जान, ओह् भावनात्मक तरीके तों जुड़े रैह्न, कि ओह् सारियां गल्लां दस्सी सकन जिन्ना कि ओह् दस्सना चांह्दे हन। बच्चियां कन्नै खरी गल्ल एह् ऐ कि तुस उं'दे कन्नै बेहियै गल्ल करी सकदे ओ, कन्नै ओह् तुं'दी गल्लां गी सुनदियां हन, कन्नै तुसां कन्नै गल्ल बी करदियां हन। कन्नै तुआकी कुछ करना पौंदा ऐ, जानदे ओ, उं'दे कन्नै कोई खेल खेलना होग जां उं'दे कन्नै रोना जां कुछ होर। हां, कोई औखा निं ऐ। तां इस रिश्ते गी मजबूत रक्खना, शायद शापिंग करने जाना, अपनी किशोर बच्ची कन्नै, उसदी दुनिया कन्नै जुड़े रौह्ना, कन्नै उस रिश्ते गी बनाए रक्खना जरूरी ऐ। तुं'दे गी क्या लगदा ऐ कि मर्दां दा उस खास उम्र च अपनी किशोर बच्चियां तो डरन दा कोई कारण होई सकदा ऐ? खैर, कि'यां कि ओह् जनानी जेही होन लगदी ऐ, कन्नै ओह् बधन लगदी ऐ। जरा सोचियै दिक्खो, जे एह् तुं'दी समस्या होए, मन्नी लैओ तुसां कल्ले प्यो ओ, कि'यां कि तुं'दी उसदी मां कन्नै निं निभी सकी। हून तुं'दे कोल ओह् अपनी कुड़ी ऐ, जेह्ड़ी शायद ओहो जेही दिखदी ऐ, जेह्ड़ी ओहो जेहा ही बर्ताव करदी ऐ, तां कुसै तरह बी तुसां बी नेईं समझी पांदे कि उसदा एह् केह् कीता जाए। बस एह् इक उलझन ऐ, कन्नै मेरी राय च कल्ले प्यो आस्तै बधिया होग कि उन्ना गी उं'दी बेटी आस्तै जनानी गुरु रूप च लब्भे, खास तौर उप्पर जिसलै ओह् कल्ले पालक होंदे हन। कन्नै इकदम उ'यां ही जेहो जेही मां पुत्तरां दी जानदियां बच्चेआं दी जिंदगी च मर्दां दा असर जरूरी होंदा ऐ। कि एह् इक क्षेत्र ऐ जित्थै इक मसीही धर्म प्रार्थना करी सकदा ऐ, कन्नै प्रभु गी उसगी स्हेई रस्ते पर लेआने आस्तै आखो। इक गल्ल सोचदी आं कि अस हमेशा गलती करदे हन आपूं स्हेई बंदे गी तोपने दी। जानदे ओ, चाहे कल्ला बंदा बच्ची दे ब्याह् आस्तै तोपदा ऐ, तां ओह् अपनी बच्ची दा मददगार बंदा तोपे दा होंदा ऐ। प्रार्थना च बड़ी ताकत ऐ। जिसलै असां प्रार्थना करियै प्रभु पर निर्भर रैंह्दे हन, तां ओह् स्हेई बंदे गी लेई के आंदे हन। में इस तरह दी दैवीय जुड़ाव आस्तै जरूर प्रार्थना करना चांह्दी आं। एह् बधिया ऐ, जानदे ओ, में तां एह् असल च एह् मनदी आं कि प्रभु ओह् जुड़ाव लेआए हन, कन्नै एह् सब आपूं ही त्यार निं कीता ऐ। कन्नै इक गल्ल एह् कि मिगी असल च मसूस होएआ कि प्रभु ने इन्ना शो पर चर्चा करने आस्तै मिगी बढ़ावा दित्ता ऐ। तुस जानदे ओ, असल च में कुछ वक्त आस्तै कल्ली पालक रेही आं। जानदे होंग, डेव कन्नै मेरे ब्याह् दे वक्त मेरा इक बच्चा हा। जिसलै में डेव कन्नै मिली तां ओह् 11 म्हीने दा हा। इस आस्तै मिगी उसी पालने दा कोई खास अनुभव नेईं हा, पर मिगी एह् लगदा हा कि एह् लोक गलती करी सकदे हन कि बच्चे दी उस कसर दी भरपाई करने च जेह्ड़ी कसर उन्हां गी खलदी ही। कन्नै में जानदी आं कि मेरी हालत च बी जिसलै मेरे बच्चे छोटे हे, मिगी सेवकाई च सद्देआ गेआ, कन्नै मिगी काफी सफर करने पौंदे हे, जिसलै कि ओहो जे हालात मेरे बच्चें दे दोस्तां कन्नै इकदम निं हे। कन्नै मिगी यकीन ऐ, पिच्छे मुड़ी के दिक्खने पर में भरपाई कीती, कन्नै कुछ कोशशां जरूर कीतियां। में ज्यादातर वक्त नदारद रैंह्दी ही, इस आस्तै प्रभु पर यकीन रक्खने दी बजाए उं'दी कमी दूर करने आह्ले खास आशीषां गी देने दी कोशश करदी ही। पर मेरा यकीन ऐ कि जे कोई पालक सेवकाई च बुलाया जंदा ऐ, तां प्रभु उसदे पूरे परिवार गी कृपा दिंदे हन। पर उस वेले में उसदी खातिर प्रभु पर यकीन रक्खना निं जानदी ही, तां में उस च जुटी गेई, कन्नै कमी गी पूरा करना चांह्दी ही, कन्नै सोचदे आं कि कल्ले पालक दे रूप च जे तुस एह जे हालात च ओ, तां प्रभु उस हालात च रैह्ने दी कृपा तुआकी जरूर देंगे, कन्नै ओह् बच्चे गी बी अपनी कृपा देंगे। जे अस उन्हां पर यकीन करदे हन, कन्नै कसर दी भरपाई निं करदे। जानदे ओ, में लोकां गी कुछ चीजां आस्तै उत्साहत करना चांह्दी आं कि उं'दे आस्तै ज्यादा ना खरीदो। पक्का करो कि उन्हां गी पूरा अनुशासन बी दित्ता जाए। में एह् अनुशासन च कोई कसर निं छड्डो, कि'यां कि तुसां उन्हां कन्नै सख्ती कन्नै पेश निं आना चांह्दे, कि'यां कि उं'दे अल दूजा पालक निं ऐ, उन्हां गी ज्यादा अजादी ना देओ। दूजे अक्खरां च मेरा मशवरा एह् ऐ कि तुसां उन्हां गी दोवें पालक आह्ले हालात च पालने दी कोशश करो, कन्नै हर वक्त उन्हां गी एह् गल्ल अजीब बी मसूस ना होए। जानदे ओ, इस तरह नाटक कीते बगैर में जानदी आं कि तुसां गी समस्या ऐ, कि'यां कि में जानदी आं कि तुसां गी समस्या ऐ, कि में जानदी आं तुसें गी समस्या ऐ, कन्नै उन्हां समस्यावां गी टालना मेरा मतलब हरगिज नेईं ऐ, पर में चाह्न्नी आं कि असां गी हौआ निं बनाना चाहिदा ऐ। असां सारे ई हां निं गलाना चांह्दे जे साढ़ा दिल ना गलाए तां। बस इसगी तय करने आस्तै में इस पर तुं'दे विचार सुनना चांह्दी आं। इक गल्ल होर सोचदी आं, अज्ज दे पालक जेह्ड़ा करदे हन कि अपने बच्चें गी काफी कुछ कराने लगदे हन, जिस कन्नै असल च दबाव बधी जंदा ऐ। पालक आस्तै खास करके जे तुस कल्ले पालक ओ, कन्नै शायद तुआकी ज्यादा कम्म करना पौंदा ऐ, कन्नै ज्यादा तनाव बी झेलना पौंदा ऐ। फिर जे तुस हर बेल्लै ड्राइवर ही बने रेह्, कन्नै ज्यादातर अपने बच्चे गी गतिविधियां तक लेई जांदे गे, कन्नै उं'दे आस्तै पैहे भरदे रेह्, जेह्ड़े शायद उं'दे अल ज्यादा ना होन। में मनदी आं कि बच्चें गी दूजी गतिविधियां च हिस्सा लैना चाहिदा ऐ, पर मिगी निं लगदा कि उन्हां गी उं'दी पूरी जिंदगी बनी जाना चाहिदा ऐ। जेह्ड़ा किश बी तुसां दस्सेआ, ओह् मिगी पसंद ऐ, कि'यां कि शोध बी तुं'दी इस गल्ल गी साबत करदे हन। पर शायद तुसां शोध दे बारे च निं सुनेआ। नेईं, पर सुनी के खरा लग्गेआ। तुं'दी इन्हां सारियां गल्लां च इक गल्ल तां अस जानदे आं कि कल्ले पालक दे परिवार च ओह् बच्चे कामयाब होंदे हन जिं'दा निरीक्षण स्हेई तरीके कन्नै होंदा ऐ। कन्नै इस च एह् खास गल्ल ऐ, जिसलै इक मां कल्ली पालक होंदी ऐ, जे उस बच्चे दा निरीक्षण करदी ऐ, उस बच्चे च अनुशासन पांदी ऐ, कन्नै ओह्दे उप्पर उसदा हक बी होंदा ऐ। ओह् गलांदे हन, "मन्नी लो, जि'यां के जानदे ओ, लगदा ऐ, मालूम होग, में सीरियस आं।" कन्नै जिसलै पालक कन्नै ओह् हक निं होंदा, कन्नै जिसलै बच्चा काबू च निं होंदा, कि'यां के पालक दोशी मसूस करदे हन जां दब्बेआ होआ, चाहे किश बी होए, बच्चे च अनुशासन दी समस्या आंदी ऐ। तां तुस सीमावां दे इस खेल च लग्गे होए ओ, जां तुस उन्हां उप्पर सुआर ओ, उं'दे जीवन तों जुड़े ओ। कन्नै फिर उस दूजे हिस्से ने मिगी झनझनाया जिसलै तुसां ने गलाया कि अस बच्चेआं कन्नै स्हेई खेलना बी निं जानदे। जानदे ओ, तुस अपने बच्चेआं गी टीवी दे अग्गें बठाइयै अपना कम्म निं करना चाहिदा, कि'यां के तुआकी अपना कम्म बी पूरा करना होंदा ऐ। कल्ले पालक दे तौर उप्पर इस आस्तै ओहो जेहा करने दी सोचदी होंग, पर बच्चे गी अपने उस कम्म च ई लाना ज्यादा बधिया होग। अपने बच्चे गी जिम्मेदारी चुक्कना सखाओ, उ'नें गी ओह् कम्म करने दा मौका देओ, कन्नै ओहो जेहा करदे होए जे तुस जरा खेल च लग्गी जाओ, बाह्र जाइयै पार्क च बस नट्ठन लग्गना, लाइब्रेरी च जाइयै कट्ठे इक कताब पढ़ना, कुछ तां करो। कि'यां के बच्चे आखगे कि हून उं'दे पालकां कोल उं'दे लेई वक्त ऐ। अस उस उप्पर प्रैक्टिस कीती ऐ। कन्नै बच्चें ने दस्सेआ कि पालक कन्नै उ'नें ज्यादा वक्त गुजारने दी इच्छा जाहिर कीती, तां एही मुक्ख गल्ल ऐ। मेरे मनै च जेह्ड़ी गल्ल केई बारी होए दी ऐ, कन्नै उम्मीद ऐ कि में स्हेई आं, तां आखी सकगी कि इत्थै इक बच्चा ऐ जेह्ड़ा असामान्य हालत च ऐ। कन्नै पर हून ओह् हालत निं ऐ। नेईं, हून ओह् हालत निं रेही, पर इसगी प्रभु अपना श्रेष्ठ निं मनदे। तां असां हर मुमकन कोशिश करदे हन उ'नें गी नार्मल मसूस कराने दी, पर ओह् लगातार जोर दिंदे हन कि असां अलग हन दूजेआं तो। सोचदी आं कि बच्चे गी एह् गलाना बी खरा होंग, जानदे ओ कि साढ़े हालात अलग हन, पर साढ़ा प्रभु म्हान ऐ, कन्नै प्रभु साढ़ी जिंदगी च ओह् कमी पूरी करंग, कन्नै सब तो उप्पर अपनी जिंदगी दोशी बनाई के ना गुजारो, जिदे बारे च तुस कुछ नेईं करी सकदे, जां रिश्ता टुट्टने च तुं'दी बी गलती ही, जि'दा तुसां कुछ नेईं करी सकदे हे, अपनी गलतियां तो सिक्खो, कन्नै अग्गें बधो। कि'यां कि हर वक्त दोशी मसूस करगे, तां तुआकी लगगा कि उसदे आस्तै तुआकी चुकाना पेआ, तुआकी मुल्ल चुकाना पेआ ऐ, कन्नै आखर च तुं'दे बच्चे पर खरा असर होने दे बजाए बुरा होंग। दर्शकां चों सवाल पुच्छेआ ऐ सेलिया। तुस चुपचाप बच्चे पालने दे तनाव गी कि'यां झेली सकदे ओ? मिगी तां एह् सवाल जायज लग्गेआ। पैह्ले तुसां इसदा जवाब देओ, लिंडा। ओके। खैर, जिसलै तुसां कल्ले पालक पर शोध दी तरफ दिखदे ओ, तां इक जरूरी गल्ल मिलदी ऐ, फिर तूं अपने बच्चेआं कन्नै जुड़ना। कि बच्चे कन्नै पालक च इक्को जेह् होने दा एहसास होंदा ऐ। जे तुं'दे घरै च दूजा कोई बंदा नेईं ऐ, तां तुआकी ओहो जेहा बनना पौंदा ऐ। कन्नै जानदी आं एह् लोकां आस्तै असान नेईं ऐ, पर तुं'दे गी स्हारा देने आह्ला दल चाहिदा। कन्नै कलसिया बी इस विचार उप्पर बनेआ ऐ। मतलब, जरा सोचो, तुसां ओह् छपेआ होआ स्टिकर दिक्खेआ ऐ, "में मसीह धर्मी होंदी जे दूजे मसीह धर्मी नेईं होंदे।" जानदे ओ, कि'यां कि ओह् परिवार जेहा हैन। जानदे ओ, ओह् साकी पागल करी सकदे हन, पर दूजे पैह्लू दी तरफ बी दिक्खो, तां जिसलै ओह् कारगर होंदा ऐ, तां काफी शानदार होंदा ऐ। तां इक एहो जेहा बी स्टिकर होना चाहिदा मेरे अल, जिसलै मसीह धर्मी हन, तां इस शानदार दल दे कारण, कि'यां कि ओह् तुआकी असल च चुकदे हन, तुआकी स्हारा देई सकदे हन, तुआकी उत्साहत करी सकदे हन। जानदे ओ, ओह् तुआकी वचन देई सकदे हन, जेह्ड़ा इन्ना ही गलांदा ऐ, "तुसां बधिया ओ, एह् महान ऐ, तुस स्हेई दिशा च चले दे ओ।" तां सहारे दी व्यवस्था बनाओ। इस वजह दे कारण प्रभु ने कलसिया गी समाज दी तरह कट्ठे रखेआ। ओह् जानदे हन कि साकी उत्साहत होने दा मौका चाहिदा, कन्नै असां आपूं बी म्हेशा नेईं रक्खी सकदे। साकी दूजियां कन्नै गल्लां करने खरा लगदा ऐ। तां जीवन च लोकां दा होना, इक जां दो दोस्त जिंदे कन्नै तुस काफी पी सको, जिन्ना कि तुसां कुसै बी हालत च वाज देई सको। जे मेरे पड़ोसी नेईं होंदे जिन्ना कि में वाज देई सकदी आं, तां कल्ले ही गलांदी रौंह्दी, "मिगी अस्पताल जाना होग।" यकीन करो, प्रभु पर यकीन करो। पर एह् किन्ना सच्च ऐ, उसदा एह् हिस्सा जरूरी ऐ। पर में तुआकी व्यवस्थक हिस्सा दस्से दी आं, कन्नै सहारे दी उस जरूरी व्यवस्था गी बनाने आस्तै। कन्नै असां असल च प्रभु दे बारे च गल्ल करी सकदे हन। साकी मालूम ऐ कि ओह् बंदे दी तरह साकी हमेशा जवाब निं दिंदे, कन्नै साकी लोकां दी लोड़ ऐ। मतलब एह् ऐ, गलाना बेईमानी होंग कि साकी लोकां दी लोड़ नेईं ऐ। साकी लोकां दी काफी लोड़ ऐ, पर जे ओह् स्हेई निं निकले, तां तुं'दी समस्या गी बधाई सकदे हन। इस आस्तै में दैवी जुड़ाव आस्तै प्रार्थना करने च यकीन रखदी आं। एह्दा मतलब एह् निं ऐ कि तुस बेही र'वो, कुछ ना करो, तुआकी बाह्र निकली के रिश्ते बनाने चाहिदे ऐ। पर कलीसिया जेही हालत च बी, जानदे ओ, असां गिरजे गी सटीक निं गलाई सकदे। कन्नै चाहे तुस गिरजे च इक अरसे च जाए करदे ओ, पर स्हारा मिलना तुआकी मसूस निं होए करदा ऐ, जां तुआकी मसूस निं होंदा ऐ कि उन्हां गी तुं'दी हालत दी परवाह ऐ। खैर, गिरजे तो उम्मीद गी ना हटाओ, जाई के दूजी तोपो। में म्हेशा गलानी आं लोकां गी कि गिरजे बदलदे रेहो, जिल्ले तक ओह् निं मिलदा जित्थै मसूस होए कि एही तां ऐ, एही तां ऐ, मेरे आस्तै स्हेई जगह ऐ। में कल्ले पालकां गी कल्ले पालकां कन्नै दोस्ती करने आस्तै उत्साहित निं करे करदी। में सोचनी आं कि दोह्रे पालक आह्ली पारिवारिक हालत च रैह्ना बी जरूरी ऐ। चीजां दे संचालन दे बारे ताजा जानकारी पाने आस्तै में एह् बी सोचनी आं कि बच्चें आस्तै दोह्रा पालक बनने दी मानसिकता बी निं होनी चाहिदी ऐ। केई बारी ओहो जेहा होंदा ऐ, पर दूजे तरीके तो इक बारी फिरी प्रभु उन्हां कमियां गी पूरा करंग जिसी तुस नेईं करी सकदे। पर सोचेआ कि अस सारे साढ़े खास हालात च हन, चाहे साढ़ा शोशन होआ होए जां तुं'दा साथी मरी गेआ होए, उस वक्त जेह्ड़ा साढ़े हालात गी खरे तरीके कन्नै समझदा होए, एहो जे बंदे कन्नै साकी गल्लां करने दी लोड़ ऐ, जेह्ड़ा समझे। कन्नै साढ़ा दमाग बी, असल च साढ़ा नर्वस साइंस बी साकी दसदा ऐ कि साढ़ा दमाग बी उस जुड़ाव आस्तै बनेआ होआ ऐ। मतलब, गल्ल साफ ऐ, असां प्रभु कन्नै जुड़ने आस्तै बने आं, कन्नै असां आपस च जुड़ने आस्तै बी बने आं। प्रभु दा रिश्ता बी आपूं कन्नै ही ऐ। ओह् तिन्नां चों इक हन, ओह् रिश्तें आस्तै ही हन। कन्नै उन्नै साकी लोकां दे समाज च पाया ऐ, जिस तू अस आपूं गी पैदा करी सकां। कन्नै ओह् ही मदद करदा ऐ। ओह् मदद करदा ऐ रिश्तेआं च होने आह्ले संघर्ष तू निपटने आस्तै। गुस्से गी काबू करना सिक्खने च मदद करदा ऐ। इक बंदा साढ़े आस्तै आईने दी छवि होंदा ऐ। असां उन्हां चीजां गी दिक्खी पांदे आं जेह्ड़ी आपूं च सुधारनियां न। तां तुस स्हेई ओ। रिश्ते म्हेशा सटीक निं होंदे। तुआकी शायद सटीक स्हारा निं लब्भे, पर तुआकी जिस दी लोड़ ऐ, ओहो जेहा स्हारा तुप्पने उप्पर लब्भी सकदा ऐ। कन्नै म्हेशा याद रक्खो, हर रिश्ते च बी एहो जेहा निं ऐ कि मिगी जेह्ड़ा चाहिदा ऐ, ओह् तुसां तो लैना ही ऐ। जानदे ओ, असां कुसै बी बंदे दा इस्तेमाल निं करदे। जानदे ओ, साढ़ी समस्यावां गी रक्खने आह्ली जगह दी तरह असां उं'दी फिकर बी करना चांह्दे हन, क्योंकि उं'दी ओहो जेही समस्या होंग जां कोई होर समस्या होंग, तां सोचदी आं जि'यां आपस च सेवा करदे आं, आपस च अस मदद करदे आं, कन्नै साकी इक दूजे दी परवाह बी ऐ, इस कन्नै ही तां संपूर्णता आंदी ऐ। तां चलो, पैट दे सवाल दी गल्ल करदे हन। कल्ले पालक दे घर च जिसलै बच्चा कल्ला कन्नै उदास होइयै गिरजे जाना पसंद नेईं करदा, तां केह् पालक बच्चे गी जबरन गिरजे लेई के जान? कन्नै बड़ी उम्र दे बच्चेआं कन्नै केह् करना चाहिदा? खैर, मेरी राय च एह् हिस्सा बच्चे दी उम्र पर तय होई सकदा ऐ। जानदे ओ, में इकदम जबरदस्ती दे पक्ष च निं आं, पर में एह् सोचदी आं कि घर च नियम तां होने चाहिदे हन। मिगी याद ऐ कि साढ़ा सब तों बड्डा पुत्तर, जेह्ड़ा हुन बड्डा होई गेआ ऐ, कन्नै मिशन दे कम्म दी सेवकाई दिखदा ऐ, उसदी गिरजा कन्नै दिलचस्पी खत्म होई गेई ही। कुछ 18 साल दी उम्र च ओह् उलझे दा हा। ओह् एहो जेही चीजां करे करदा हा जिसदी साकी परवाह निं ही। साकी उसदे दोस्त नापसंद हे, ओह्दा संगीत खरा निं लगदा हा। जानदे ओ, हर बेल्लै घर च काफी टकराव हा। इस आस्तै असां इक समझौता करी लैता। असां तुसां गी तुं'दी जिंदगी कि'यां चलानी ऐ, एह्दे बारे च हुन निं दसगे। तुस 18 दे ओ, पर जे तुस घर च रैह्ना चांह्दे ओ, तां इत्थै कुछ गल्लां हन जेह्ड़ियां अस चांह्दे हन कि तुस करो। में रोजाना तुं'दे कमरे च आई के एह् निं गलांगी कि तुस पवित्र कताब पढ़ी, कि तुस बचना गी याद कीता, पर अस चांह्दे हन कि तुस हफ्ते च इक बारी गिरजा जाओ। तां मिगी लगदा ऐ कि एह् बच्चे गी खरा लग्गे जां ना लग्गे, पर घर च बच्चे तो नियम दा पालन करवाना कोई गलत गल्ल निं ऐ। पर जे कोई 30 साल दा बच्चा घर च होए, तां उस तो गल्ल करना इक बक्खरी गल्ल होई सकदी ऐ। फिर असां गी इस तरीके दे मुद्देआं उप्पर गल्ल करनी ऐ। में तुसां कन्नै सैह्मत आं। मेरी राय च जरूरी, में बी जबरदस्ती आखर पर प्रतिक्रिया कीती ऐ। मेरी राय च हर बच्चे च जां बच्ची गी उसदे धर्म दी मन्नना ही चाहिदा। उ'नें गी उ'नें कन्नै गुजरना ही होग, तां गिरजे च बड्डे होइयै बच्चें आस्तै विकास संघर्ष दा हिस्सा होग। जेह्ड़े समझना चांह्दे न कि असल च मेरा धर्म केह् ऐ जां मेरे पालकां दा, केह् एह् असरदार ऐ? एह् इक निजी रिश्ता ऐ। मेरे आस्तै सिर्फ धर्म निं, बल्कि यीशु दे बारे च कुछ निजी बी ऐ, जिसी मिगी जानना चाहिदा। में कल्ले पालक दी तरह उस बच्चे कन्नै बेहियै गलांदी, जिसलै अस इत्थै बैठे होए आं, अस अपने तक आं, असां कुत्थै निं जाए दे आं, अस किश निं करा दे आं, अस बेहतर निं आं। इस कन्नै मदद निं होग। बाह्र निकलने उप्पर साकी मदद लब्भग। असां लोकां कन्नै होंग, उ'नें गिरजियां शायद तुं'दा पैह्ला विचार निं होंग, पर उसगी अजमाइयै दिखगे। हून असां आस्तै एहो जेहा करग। अस पैह्ले कोशश करग, अस उत्थै जांग, उत्थै बेहियै अस अपनी जगह बनागे। शायद मदद करने आह्ली कोई गल्ल सुननी पवै, कन्नै शायद उत्थै कुछ लोक होन जिन्हां कन्नै साढ़ी दोस्ती होई जाए। कन्नै असल च में इसगी बच्चे तों निं गलागी। में कुसै गी आखगी तुप्पियै, "कृपा मेरे बच्चे कोल आओ, उसी जरूर मिलो, उसी आइयै हाय हाय आखो।" ते जरा जेहा रियाज नुकसान निं करदा, यूथ पास्टर गी लेई आना। जानदे ओ, गलाओ, "बच्चा इत्थै परेशान ऐ, अस उसदे लेई कोई दोस्त चांह्दे आं।" कन्नै एह् तां संचार ऐ, इसदी गल्ल इस तरीके तों ही करदे आं। मन्नी लो कन्नै गलाओ, "साकी जरा जेही मदद चाहिदी, कन्नै साढ़े इत्थै बेरौने तों इत्थै कुछ बी होए दा।" बच्चा ना निं करगा, ओह् कहेगा कि में जाइयै दिखदा केह् होंदा ऐ। हां, जां फिर एह् गलाना कि इक गल्ल ऐ जेह्ड़ा में चाह्न्नी आं कि तुस मेरे आस्तै करो। पर में एह् बी गलांगी कि हर हालात गी निजी तौर पर दिक्खना चाहिदा ऐ। एहो जेहा वक्त बी आंग कि प्रभु गलांगे कि सब तो वधिया गल्ल होंग कि उन्हां गी उं'दी जगह देओ। मिगी निं लगदा कि तुआकी ओहो जेहा करना होंग 10 जां 12 जां 13 साल तक। पर जे तुं'दा बच्चा होए 17 जां 18 दी उम्र दा, कन्नै ओह् जाने आस्तै मना करे करदा होए, तां जाहर ऐ कि उसी उसदी प्रार्थना करनी चाहिदी ऐ, कन्नै तुं'दे आस्तै एह् बेहतर होंग कि जाने आस्तै जबरदस्ती ना करो। कुछ सवालां दे जवाब निं होंदे फटाफट आह्ले हर हालत च, कि'यां कि उस तो जुड़ी हर गल्ल गी समझना पौंदा ऐ। पर मिगी यकीन ऐ कि प्रभु तुसां गी निर्देश देई के रस्ता दखांगे, जे उन्हां पर तुस यकीन करदे ओ। एह् सच ऐ, एह् साढ़ी थीम ऐ, प्रभु उप्पर यकीन। प्रभु पर यकीन रखी के मन्नो कि ओह् तुआकी कृपा दिंगे, जेह्ड़ा बी तुसां करना चांह्दे ओ। कन्नै एह् बी समझो कि उत्थै काफी फैसले निं होंग जेह्ड़े तुस कीते कन्नै गलत रेह्। अपना फैसला स्हेई इरादे तो करो, चाहे ओह् स्हेई ना होए। में हमेशा जानेआ कि चाहे में गलत रस्ते पर चली जावां, पर प्रभु आई के मिगी स्हेई रस्ते पर चलाई दिंदे हन, कन्नै मेरे उस मोड़ गी मेरे आस्तै फायदेमंद बनांदे हन। तां साढ़े कन्नै बने र'वो, वापस आने पर तुं'दे कुछ सवालां दा जवाब दिंगे। जे तुस हल्ले आए ओ, तां डाक्टर लिंडा मेंटल मेरे कन्नै कल्ले पालक दी मुश्कलां सुलझाने आस्तै हन। कन्नै लिंडा, असां कल्ले पालक दी केई सारियां गल्लां बारै चर्चा कीती, कि'यां कि अज्ज दा प्रोग्राम इस पर ही ऐ। पर केह् होंग कि इक ब्याहता बंदा कल्ले पालक जेहा मसूस करे, कि'यां कि परिवार च जेह्ड़ा होए करदा ऐ, उस च ओह्दे साथी कुसै बी तरह हिस्सा निं लैंदे। ते तुस मेरे अभ्यास दी सुने दी ओ। ओह् जेहा काफी किश होंदा ही रौंह्दा ऐ, जिस तों लोक काफी गल्लां मसूस करदे आं जेह्ड़े इन्हां हालातां च हैन। एह् इक ब्याह दा मुद्दा ऐ जिसी समझना होगा। मतलब, तुसां गी कें दी बनावट गी दिक्खना होग, कन्नै ब्याहता जोड़ेआं च इक्को जेही बनावट च होंदा ऐ। एह् कि इक पिच्छे ऐ कन्नै दूजा नट्ठेआ ऐ, कन्नै जिन्ना ही तुस बंदे दे पिच्छे जाओ, उन्ना ही परेशान करदे ओ। में ब्लाग च लिखेआ ऐ कि परेशान करना ब्याह दे टुट्टने च नंबर 1 ऐ। पर जिन्नी बारी बी तुस पिच्छे जाओ कन्नै परेशान करो, उस कन्नै तुं'दे साथी दी मदद निं मिलग। तां इस च मजेदार एह् ऐ कि कि'यां ब्याहता जोड़ेआं च झगड़ा होंदा ऐ, पर इस च जरूरी एह् ऐ कि उन्हां च गल्ल होए कन्नै तुस अपने साथी कन्नै किस तरह गल्ल करदे ओ और केह् प्रतिक्रिया देन लगदे ओ। कन्नै जिसलै उन्हां कन्नै गल्ल करदे हन, कुसै कन्नै होने आह्ले विस्फोटक हालात दी चर्चा करदे होए मिगी इक गल्ल पता लग्गी ऐ कि पैह्ले प्रार्थना करो, कन्नै प्रभु तो स्हेई वक्त दस्सने आस्तै आखो। कि'यां कि में हमेशा इस च खरी ही, में तुसां कन्नै गल्ल करना चाह्न्नी आं। एह् ते खरा ऐ। कन्नै जिसलै तुस मेरी गल्ल सुनगे, एह् तां बस गल्ल निं बनगी, पर कदें में कुसै गल्ल गी तुसें तो आखने गी प्रार्थना निं करे दी ही। मतलब, उस च चाहे कुछ म्हीने गुजरी गे होन, कन्नै तां इकदम लग्ग जि'यां दरवाजा खु'ल्ली गेआ। कन्नै हुन ओह् वक्त ऐ कि में प्रभु दा मान रक्खी के उन्हां तो वक्त बारै पुच्छां, जां फिरी उसगी कि'यां पेश करां। जानदे ओ, प्रेम आह्ला बर्ताव परेशान निं करदा। जि'यां तुस गलाया, उस तो बड़ा फर्क पौंदा ऐ। कन्नै एह् बी सोच इक होर गल्ल ऐ कि जे तुस रुक्खे बर्ताव कन्नै गल्ल शुरू करदे ओ, जे तुस बंदे उप्पर बरसी पौंदे ओ, ओके, साढ़ी इक समस्या ऐ। जानदे ओ, ओह् निं सुनदे। कन्नै शोध दसदा ऐ कि इस च जनानी गी नरम सुर च शुरू करना ऐ, जेह्ड़ा कि बचकाना ऐ, पर शोध नेईं दसदा ऐ, तां तुआकी उं'दे अल आना ऐ। शोध दसदा ऐ कि इसदे उप्पर कम्म करना चाहिदा ऐ ते तुस करी सकदे ओ एह् सारा कम्म। कैंह् कि अस किन्ने नरम दिल हन। साकी एहो जेहा समझेआ जाई सकदा ऐ। स्हेई। स्हेई गलाया। दर्शकां चों आखरी सवाल पुच्छेआ ऐ मर्लिन ने। मेरा सवाल ऐ, मेरे बच्चें अग्गें में सकारात्मक रवैया कि'यां बनाई रक्खां, जिसलै मिगी मसूस होए नाकामी, डर कन्नै गुस्सा? मिगी एह् कल्ले पालक दा मुद्दा ही निं लगदा, एह् तां बस इक निजी मुद्दा लगदा ऐ। असां सारेआं गी उन्हां समस्यावां दा सामना करना पौंदा ऐ। असल च ईमानदारी कन्नै दस्सां, अज्ज सवेरे जिसलै में जगी, तां कल दी गल्ल पर में काफी नराज ही। में गुस्से च उठी कन्नै गलाया, में नराजगी दे हर वचन पर ध्यान लगाए करदी ही, कन्नै डेव भजन संहिता 23 सुनी के हस्से करदे हे। उ'नें मेरी गल्ल सुनी के गलाया, "हां, में तुसां गी सुनी सकदा हां। प्रभु, एह् मेरा चरवाहा ऐ, ते ओह् मिगी हरी-हरी घाऽ पर लटांदा ऐ।" जानदे ओ, गुस्सा इक नार्मल भावना होंदी ऐ। जिसलै गल्लां स्हेई ना होन साढ़ी जिंदगी च, जां फिरी साढ़े कन्नै इंसाफ ना होए दा होए, ओहो जेहा मसूस करना ही इक नार्मल गल्ल ऐ। पर इस कन्नै मदद निं मिलंग, इस कन्नै कुछ हल बी निं मिलंग, तां प्रभु कन्नै तुं'दे बिच दा सैह्योग जरूरी ऐ, कि'यां कि ओहो जेहा निं होंदा। तुसां बच्चे पर अपना गुस्सा उतारदे ओ, जेह्ड़ा शायद पैह्ले तो ही नराज ऐ, कि'यां कि ओह् जानदे हन कि उन्हां कन्नै बेइंसाफी होए करदी ऐ, कन्नै ओह् पैह्ले तो ही गुस्से हन हालातां दी वजह कन्नै। कन्नै गुस्सा इक ताकतवर भावना ऐ। ज्यादातर चोट होंदी ऐ गुस्से दे पिच्छे छुपी होई कमजोरी दी भावना कि चीजां काबू तों बाहर न, तां बेकाबू होने दे एहसास गी रोकने आस्तै असां गुस्से दी ताकत दा प्रयोग करदे आं। कन्नै प्रभु चांह्दे हन कि अस गलाइये, "जानदे ओ के तुसां इ'यां बी काबू च निं ओ, तां काबू पाने आस्तै मेरे उप्पर निर्भर कें निं रौंह्दे? उसगी मिगी कें निं दिंदे? मिगी तुं'दी जिंदगी चलाने तों कन्नै यकीन।" हां, हुन तुस मेरा स्नेह दे करदे ओ। आइए यकीन उप्पर। में तुसां दी तरह आखन लगगी, तुं'दी वाह-वाही लुट्टे दी आं, पर गल्ल यकीन दी ऐ, कि'यां कि जिसलै अस उं'दे पिच्छे दिखदे आं, तां ओह् कमजोर होंदा ऐ। खास तौर पर प्रभु पर यकीन जिंदगी दी कसर पूरी करने आस्तै। हां। तुं'दे कन्नै स्हेई निं होआ करदा ऐ, ओह् काबल निं ऐ, इसगी इक हल दी लोड़ ऐ, कन्नै इक जवाब दी। पर उस च नराज होई के तुआकी कदें बी जवाब निं मिलंग। ओह् बस तुआकी ज्यादा तो ज्यादा चोट पजांगे। तुसां दे लोकां कन्नै, तां चाहे बचपन दे शोशन कीते जाने दी मेरी हालत जां तुं'दी हालत जां असां सारेआं दी हालत, जेह्ड़ी लोक दिक्खे करदे हन, उन्हां की एह् समस्यावां निं हन, पर तुआकी दूजी समस्यावां हन। कन्नै प्रभु दी प्रतिज्ञा ऐ, जे असां उन्हां पर यकीन करदे हन, तां उस तरीके तो चलदे हन, उस च यकीन ऐ, ओह् साढ़े जीवन च दुगनी कसर पूरी करिके दुगना इनाम देंगे। कोई निं दस्सी सकदा कि केह् होने आह्ला ऐ, पर में जानदी आं कि प्रभु साढ़ी मुसीबत दा दुगना इनाम देंगे। जे ओह् ओहो जेहा करने दा यकीन उन्हां पर करदे हन। माफ करना, अज्ज दे प्रोग्राम दा वक्त खत्म होई गेआ। शुक्रिया। मिगी सद्दने आस्तै मिगी शुक्रिया। उम्मीद ऐ कि केइयां गी मदद मिली होंग। अज्ज असां कल्ले पालक आस्तै प्रार्थना करंग, तां सब तो पैह्ले ओही करो। जेह्ड़े बी अज्ज प्रोग्राम दिक्खे करदे ओ, प्रभु जेह्ड़ा बी एहो जेहा मुश्किल मसूस करे करदा होए, चाहे ओह् ब्याहता होए जां कल्ला होए, जां ओह् कल्ले ही बच्चे गी पाले दा होए, प्रार्थना करदी आं कि तुसां उन्हां गी जताओ कि उन्हां गी जेह्ड़ा करना ऐ, उसदे आस्तै ज्यादा कृपा देंगे, कन्नै ओह् दूजेआं तो कदें लग निं लगंग। जे तुसां उन्हां गी दित्ता ऐ, यकीन रखने च मदद कीती, में उं'दे आस्तै राहत मंगदी आं। भावों दी चोट गी खरा करो। उन्हां गी दस्सो कि तुसां भरपाई करंग उं'दी मुसीबतां गी झेलने पर, उन्हां गी इनाम देंगे। जे ओह् अपना यकीन तुं'दे उप्पर रखदे हन, में यीशु दे नांऽ पर मंगदी आं, आमीन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।